मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। म्यूजिक बाय खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सब पलदार के दो नगोर बजाए सुना हो लालन भाई। सब पलदार के दो नगोर बजाए सुना हो लालन भाई। सब पलदार के दो नगोर बजाए सुना हो लालन भाई। सुना हो लालन भाई। सुना हो लालन भाई। सुना हो लालन भाई। म्यूजिक बाय एनबी राजा खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सबके याद आवे घोर के बहुते, घोर के बहुते हो, घोर के बहुते। दो हिसाब कराए, दो हिसाब कराए सुना हो लालन भाई। सब पलदार के दो नगोर भेजाए सुना हो लालन भाई। सब पलदार के दो नगोर भेजाए सुना हो लालन भाई। सुना हो लालन भाई। म्यूजिक बाय आरपी राजा सुना हो लालन भाई। सुना हो लालन भाई। वीडियो कॉल पर देखै छै कनिया, देखै छै कनिया हो, देखै छै कनिया। आबै छै याद बहुत, आबै छै याद बहुत। सुना हो लालन भाई। सब पलदार के दो नगोर भेजाए सुना हो लालन भाई। सब पलदार के दो नगोर भेजाए सुना हो लालन भाई। सुना हो लालन भाई। म्यूजिक बाय एनबी राजा सब पलदार के दो नगोर भेजाए सुना हो लालन भाई। सुना हो लालन भाई। बादल के याद आवे घोर के थोड़ा, घोर के थोड़ा हो, घोर के थोड़ा। दो हिसाब कराए, दो हिसाब कराए सुना हो लालन भाई। सब पलदार के दो नगोर भेजाए सुना हो लालन भाई। सब पलदार के दो नगोर भेजाए सुना हो लालन भाई। सुना हो लालन भाई। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।